जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, मैं 2 दिन से ना कोई भी ब्लॉग नहीं बनाए रहे हूँ, काबर कि मिस्त्री मन नहीं आत रहिस काम करे, तो आज भी नहीं आए संगवारी हो। तो आज तो कोई काम नहीं दिखाऊँ, लेकिन आज घर में का का हमन करत हन, तेला मैं दिखाहाँ आप मन ला। बस छोटे मोटे ब्लॉग बनाहाँ संगवारी हो, तो बने रहो ब्लॉग में और एंजॉय करो ब्लॉग ला, और शुरू से लेके लास्ट तक देखिए संगवारी हो। तब तक के लिए बने रहो संगवारी हो ब्लॉग में। का करत हस मयंक? का करत हस मयंक? आ तो ई करा। का साग रांधे तोर अम्मी ह? अभी बचे हवय। का साग? का साग? पताल के हे। पताल के का हे? वो तो गुपचुप आथे, चला खाबो रे। वो दे। चला खाबो, चला, चला, चला। रोकवा मयंक, गुपचुप वाला रोकवा, खाबो। रुक गा गुपचुप वाला। संगवारी हो, अब हमन खाबो गुपचुप। तब मिलथन अब गुपचुप खाए बर। चल दी, खाबे। चलो संगवारी हो, अब खाबो गुपचुप। त संगवारी हो, गुपचुप खा जाथन। आ मयंक, जल्दी आ। फोटो न है, व्लॉग बनात हन। खाइस देख तो, हमन संग खाइस हे, अउ मम्मा मोरो बर ले न कहत हे। नीता कहत हे। संगवारी हो, हमन खा डरेन गुपचुप। मस्त, लेकिन ना घर के बाहर गुपचुप खाए बर मिल जाथे दी। तो बने रहो संगवारी हो व्लॉग में। संगवारी हो, मैं सो गे रहे हूँ दोपहर में, तेकर बाद खाना वाना खा के मैं सो गे रहे हूँ संगवारी हो। तेकर बाद अभी मैं उठे हूँ, और अभी का का काम होथे, मतलब काम तो नहीं चलत हे बाहर वाला, जो भी मिस्त्री वाला काम 2-3 दिन से तो बंद ही है संगवारी हो। तो अभी मैं जात हूँ, दिखात हूँ कि हमर का अभी का करत हे तेला बाहर जाके। त बने रहो संगवारी हो। त संगवारी हो, हमर ओदे मम्मी आगी बारे काय करत हे, त मैं आप मन ला बैक कैमरा से दिखात हवं। चलत हस मम्मी? ओही जग चूल्हा बनाए हस। त संगवारी हो, हमर मम्मी ह अंगाकर रोटी बनात हवय, त बने रहो व्लॉग में। दादा। ढीला हो जाई। लुद रही, रही, रही हो मम्मी। लुद लुद ले हो जाई, नहीं मिठाई मम्मी रोटी हो। ये तो नहीं मिठाई, तो सुंदर सूखा कैसे बना रहे बेटा? आपका दर्रा चरिया नहीं दे। अच्छा, दर्रा पिसाने ना। तो कहाँ चिकन पिसान पावे? छी, कुहरा मोरे तियात हे ना वो। तो संगवारी हो, अभी हमन खाबो अंगाकर रोटी शाम के। अउ छेना तो नहीं रहिस मम्मी, छेना कहाँ लाया हो? तो मयंक के मम्मी करन मांगे हैं। मयंक के मम्मी दिस? एकदम कुहरा मोरे तियात हे ना। तो मम्मी डालत हे अब रोटी, अभी तो तेल डालत हे। व्लॉग बनात हन दी, अभी ना बनात हन। तो संगवारी हो, अब बनाथे मम्मी ह। पूछ लेना। धुआं मोरे साइड आथे ना। एती एदे सेमी पान में बनाथे रोटी ला। केला पान नहीं मिलिस काकरो का? बहुत धुआं धुआं हो गया हवे। कर दें थोड़ा सा। हरा वाला, कति हरा ल कहत हस? कति करे? माँ? संगवारी हो, ये दे मम्मी पूरा आगी ल कर डालिस ऊपर में। ले दे के करथे संगवारी हो, मम्मी कंझाथे वाला रोटी ल बनाए बर। ना हो? एती बइठे हे दे नक्कू, चक्कू, बाबू साबू। अंगाकर रोटी, पनपुरवा रोटी, पान वाला रोटी, का का रोटी बोलथे संगवारी हो, कमेंट करके बताहा। हमन तो पनपुरवा बोलथन, अंगाकर बोलथन। तो संगवारी हो, एदे एती बनत हे रोटी, अउ एदे दी बना के ले आने हे चाय। तो हम पियथन अभी चाय, अउ एदे एती बनत हे अंगाकर रोटी। तो संगवारी हो, बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, झर्रा देना मम्मी। नहीं चुरे कुछ लागत है। अरे। ये तो चुर गे मम्मी, लाल लाल। हाँ, बीच नहीं चुरे। बीच म आगी कर दे माँ। तो संगवारी हो, मैं एती आए हँव अभी। इधर, इधर। दे। एती मैं एक ठन कोसा देखे हँव संगवारी हो, तेला मैं लेगे बर आए हँव, मैं दिखात हँव आप मन ला बैक कैमरा से। त ए देखो संगवारी हो, ए दे हमन के घर, ओ जगह रोटी बनत हे, चाची मन के घर काम करा चाची हर। अउ ए दे कोसा, ए दे संगवारी हो, मोर ड्रैगन फ्रूट लई थी, उपका के फेंक दे हे ना, जगाए रहे हँव तेला। कइसे तोड़ों अब एला मैं? तो संगवारी हो, रुको, मैं तोड़ के मिलथों आप मन से। संगवारी हो, तोड़ डरे हँव एला मैं, कोसा ला, एला लेके दूहूँ अब मम्मी ला। हावे, हावे। ये दे। वो थरे। ये तेज जूझे। कैची लाना? रुक जा। तो चुरे हे मम्मी, मस्त चुरे हे ना? हम रात के खाना नहीं खान जी। कोई रात के खाना नहीं खावे ना मम्मी? सब खाए। रात के खाना वो खाई सब। हम तो नहीं खान का रात के खाना, वो रोटी खाए के बाद तो रात के खाना खाई मार। कड़क कड़क रोटी पा जाबे। कड़को कड़को बाबू ताला। तो संगवारी हो, टमाटर चटनी भी बन गे हे, ये दे। तो अच्छा तो लागथे राख ह। राखो ला तो खाथे काय दी। हलवा बना के। ठग्गू बनात हँव। ठग्गू बनात हँव। एको दाना छोड़ दे काय मोर बर। भात खाए बर। साग रांधे तो मन नहीं खा। भात मोर बिना कुछ रेंगइया रहिस हे, लेकिन नान गे रहिस हे। एक जन अम्बा खाए मैं खुद चाबे नहीं सकत हूँ। बहुत कड़ा। पनपुरवा। बस मस्त लागत लेकिन। पनपुरवा में खाथे वो। ओमन वो आहे चीनी डराए रथे, उसमें मोटा रथे। तो संगवारी हो, रोटी वोटी खा डालेन। अब वीडियो ला मैं यहीं पे ख़त्म करत हूँ। तो मिलबो दूसरा वीडियो में संगवारी हो, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो पसंद आई तो लाइक कर दिहो, चैनल ला सब्सक्राइब कर दिहो संगवारी हो। तब तक के लिए बाय बाय।